अभी भी मौका हे, कुर्सी दौड़ प्रतियोगिता म हिस्सा ले सकत हव। अइसना दौड़ भाग वाले खेल म लइका मन शारीरिक और मानसिक रूप से तनाव मुक्त रहिथें। ए का लइका वाले खेल खेलवाथे यार, बने खो कबड्डी खेलवातिस, हैं? देख ना, तेन कुर्सी दौड़ खेलवावत हे, तेन में बड़े-बड़े ढुरमा मन झपाए परत हे। अउ ए खेल पूरा मनोरंजन से भरपूर हे। मोला नी पोसाइस न गेम हा। अउ ए खेल म पुरस्कार रखे गे हे हमर स्कूल के टीचर टीम कोति ले। ए राजा, वो दे का इनाम हे कहत हे। इनाम हे पूरा 5000 रुपया, अउ संग म टिफिन डब्बा घलो हे। ए, मैं सर, मैं हिस्सा लेहूं। एती प्रतिभागी मन के संख्या बढ़त जात हे, अउ कोनो हिस्सा लेवइया होहू त पटेल सर मेरन आके नाम लिखवा लेवव। ए दे हंव सर, महूं ह। अरे तैं मोर खिलाफ कइसे लड़बे? तैं त मोर संगी हस। तैं जीत चाहे मैं जीतंव, बात तो एकेच हे। दूनों आधा-आधा बांट लेबो। पूरा-पूरा 5000 रुपया के इनाम हवय। अउ देख भाई, जीतबे तैं आधा देबे, तैं फेर गद्दारी करथस। अरे हव तो, पहिली जीतन तो दे। रुपेश, रुपेश, हो गे सर। अब नाम एंट्री नइ होवय, अब खेल ला प्रारंभ करथन। अउ ए खेल के नियम हे, जइसने सीटी बजही वइसने तुमन दौड़े ल चालू कर दो, अउ जइसने थाली के घंटी बंद होही वइसने तुमन अपन-अपन कुर्सी म बइठ जाहू। सब कुर्सी ला देखत हें, का पता कोन पावत हे, कोन छूटत हे। ए सब बइठ गे, अउ एक लइका बाहर। ए दूसरा राउंड हे, अउ सब लइका मन चौकन्ना होके दौड़त हें। अउ ए फेर एक लइका बाहर। गय रे, 5000 हाथ ले निकल गे। बस दू से तीन प्रतिभागी बचे हें अउ तीनों के तीनों जी जान लगा के प्रतियोगिता ला जीते के कोशिश करत हें। देखत हन कोन जीतत हे। फेर सर, बाद म लइका मन जान नइ डरही, 5000 नकली पइसा ल देबो त, चल देबो त। अरे नइ देना रिहिस त झन देते, अइसना ढोंग काबर कराव? हमर म पइसा का पेड़ म फलत हे, जेन तुमन ला देबो? मोरे गुरुजी होगे तेखर हे। गुरुजी त का अइसने ठगही?